हेलो गाइस, मैं विकास स्वागत करत हो तुम सबके के मोर YouTube channel it's बुटनू में। तो आज মই আৰু বিনয় আহে, हमनी দুজন जात आही। तो विनय काय का पोज देत रहे, এখন देख लो। तो विनय और মই आज जात है একটা बहुत ডাঙৰ छोटा मोटा रिजॉर्ट में। अरे, कहना क्या चाहते हो? মানে बहुत ডাঙৰ है और छोटो है। तो असन एक रिजॉर्ट में जात है। तो रिजॉर्ट तो बहुत सुंदर है, तो हमनी तनिक देखाबई, ठीक है? बहुत नेचुरल है। हाँ। एकदम। एकदम natural beauty. Eco-friendly. আৰু ইকো ফ্ৰেণ্ডলি, মানে নামেই লাগে eco resort, Jatinga eco resort. तो हमनी वहाँ जाते हैं। এখন हमनी तन देख पाता पैदल जाते ही, लेकिन हमनी एखन जो है बाइक में, बाइक का दिन से पूरा पानी गिरता है ना, तो रास्ता एकेबारे बर्बाद हो जाए, देख पा था। तो हमनी के मैंने एक पार्टी को मैं छोटा मोटो हमनी से गुवाहाटी से हमनी के एक दोस्त है जो हमनी के पार्टी देते है, गुवाहाटी से आए है। हमनी के पार्टी देख ले, गुवाहाटी से बाइक में आए है, एज बाइक लेके आए है। तो दादा, भले भले आए पहुँच ले। गुवाहाटी से आया हूँ। हेलो, कैसे हो आप? तो बहुत दिन के पीछे लग पालो, अच्छा लगा थे। गुवाहाटी से तो बाइक में आए हम। बाइक से आए तो बाइक में कोनो दिक्कत? दिक्कत यही कि बहुत बारिश है। क्या बोले था, हमनी के यहाँ से बेसी दूर लगे, तो हमने जाता है चाहे हो सके है। यस, चलाता है, बाइक चलाता है। यहाँ से खूब बेसी 10 मिनट लगी, 10 मिनट से डायरेक्ट हमने को डायरेक्ट रिजॉर्ट में। तो गैस, फाइनली हमने आई पहुँच गई जटिंगा इको रिजॉर्ट और यहाँ के तो नहीं व्यूज के देख पलो था। एदिके इतना सुंदर व्यू है और ओदिके ओ घर गिला देख पाता है, ओगला छोटा छोटा केबिन लगे। तो हुआ वो केबिन गिला में तो नहीं बर्थडे पार्टी या फिर कुछ ऐसा छोटा मोटा पार्टी करे परल और यहाँ सब रकम में फूड वूड मिल जाला। और तो यहाँ देखे पाबा एरकम टायर के सुंदर सुंदर टेबुल बनल है, एकदम टायर के टेबुल बनल है सुंदर सुंदर। और एदिके आहे एक एक केबिन, एकदम बढ़िया नेचुरल व्यू और बहुत ही शांति शांति है जगह में। संगे संगे एकदम छगरी मांसो खाए पाबा।